बात जग में बाहर बा हो बाहर बा अरे माई बिना केहू ना हार बा। यारे का हो देव माई के भेंट में का हो देव माई के भेंट में ये 9 महीना रखली तो के पेट में। करी न कौनो उधार बा करी न कौनो उधार बा हो उधार बा अरे माई बिना केहू ना हार बा। बतावल गई है बाबूजी जौना मतारी 9 महीना पेट में रखल बतावल जाला अगर पुरुष लोग के अगर 1 किलो की ईटा 2 किलो की ईटा 2.5 किलो की ईटा अगर पेट में बांध देवल जा तो 1 घंटा 2 घंटा का 5 मिनट ना सहा चाहिए बाबूजी। लेकिन ये मतारी देखे 2 किलो 3 किलो 2.5 किलो के वजन लेके 9 महीना वो मतारी धोएली है बाबूजी। लेकिन प्रसव पीड़ा सह के जब मतारी उ लाल के पैदा करेली जब पैदा करेली ये बाबूजी ओदे से झूरे करेली। लेकिन अगले लाइन में बतावल गई कैसे अरे भेवला बिछवन का उठवली अरे भेवला बिछवन का उठवली अरे सुखले ओरिया तोह के सोहावली। अरे अचरा में ममता के दुलार बा अरे अचरा में ममता के दुलार बा हो दुलार बा अरे माई बिना केहू ना तुहार बा। चंद्र जी बतावल जरा अगर जो ना माई प्रसव पीड़ा सह के बेटवा के उ लाल के पैदा करे लिए बाबूजी ओ बचवा जब पेशाब कर देला बिस्तर पे तो वो गीले में अपना मतारी हो जाली लेकिन बचवा के सुखी तरफ सोवे लिए माई ए बाबू हो। लेकिन इधर देखे रात में कई बार वो बचवा बाथरूम करेला माई वो में गीला में सो जाली लेकिन बचवा के गीला में ना सोआली कई खुजली हो जाई दाद हो जाई कांच हो जाई हमार बचवा हमार मुन्ना सोई थे सुखी में सोई है बाबूजी। लेकिन बतावल जाला माई के कर्जा लोग पूजा देलन है बाबूजी लेकिन हम कहिला माई बाप के कर्जा कोई ना पूजावेला जिंदगी भर कर्ज ना पूजा पावेला है बाबूजी। एक दिन वही मतारी कलश से माई जौन तू कैले रहलू हम तोहार कर्जा पूजा देली। मतारी कहली ना ये बेटा ना ऐसा कबो हो सकेला ना हम पूजोली ना तू पूजा पाइबा। कहे अच्छा ठीक बा ना पूजा पाइबा पूजा देले तू एक रात के काम करे के होई। बेटवा कलन बोला माई कहीं चला आज रात हमरे साथ सोए के बाद वो बूढ़ी माई बेटवा के बुला ले और बोला कि अपने कमरा में सोलस अपने बेटा की के अपना तबीयत
पे सो गई बेटवा की वही नीचवा सुवा देली एक कंबल बिछा देली। कुछ रात बीतल कहले ये बेटा अरे बचवा हमरा की बड़ी प्यास लगल बा बेटा पानी पिला दा। एक बार गई बेटा पानी लेके आई दिलस पीली। फिर कुछ देर के बाद प्यास लग गई। कल बेटा हमें पानी पिला दा प्यास लगल हो। कई बतावा तोहार हम नौकर लगल नहीं का रात भर सोए हुए ना देबू और आधा आधा घंटा पे तोरा के प्यासे लगत रही तई हम तोहारी काम ना कर पाऊ। वो बेटा बिगलत जा करके पानी लेके आई हथवा से ना सरलो मतारी के गिलसिया छूट गई ले बाबूजी। गिलसिया छूटत वही कंबलवा पे गिर गई जहाँ वो लड़कवा सुतर रहल। भाई तुम्हारा के हाथ टूट गई समाज ना पैलू हमार तो बिस्तरवा गीला कर दे तू और हम सोई काम। फिर वो मतारी चुप रहले बाबूजी।